एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई। पता करा भाई, पता करा, कोन मेर के टंकी ते 50 के डलवाबो, 100 के नाचा देखबो का। तो भाई स्वागत है तुम्हारे मन के मोर एक अउ वीडियो में। भाई आज के जो वीडियो ना कुछ ऐसे टाइप के रही, मतलब एकदम उटपटांग उटपटांग टाइप के रील मन में आज हमन थोड़ा से रिएक्ट करबो, देखबो कि मतलब कोन हद तक पार कर देथे इंस्टाग्राम में रील बनैया मन। ओकर से पहले तुमन ला मैं कुछ बताना चाहता हूँ। तो भाई कुछ दिन पहले जो है ना एक इन्फ्लुएंसर के बर्थडे रहिस हे भाई, वीडियो स्किप मत करो, वीडियो पूरा ध्यान से सुनो, तुमन ला मजा आई ना। मतलब कुछ दिन पहले एक ना इन्फ्लुएंसर के बर्थडे रहिस हे, छत्तीसगढ़ के हरे, जेन मतलब लड़की हरे, चल बताए था लड़की हरे वो। ओकर करीब करीब फॉलोअर है इंस्टाग्राम में 3 लाख समथिंग है, यूट्यूब में भी थोड़ा बहुत बनाथे वो। तो भाई मतलब कोई कोई मन बर्थडे डाले रहिस, मोरे फॉलोइंग के मन अब थोड़ा बड़े हरे त पहचान वहचान होही एक दूसरा से, त बर्थडे डाले रहिस हे। अब मैं ओकर आईडी में जाके देखता हूँ, वो मोला ब्लॉक कर दे, मतलब मैं ओकर आईडी टच करता हूँ, टच करता हूँ, होबे नहीं करत हे। फिर दूसर के आईडी में मतलब जाके ऐसे देखता हूँ, फिर मोर में भेज के ओकर ये ला रील वगैरह ला, तो मोला ब्लॉक कर दे। मैं ओकर ऊपर एक आध ठो वीडियो बना रहे हूँ ना, एक ठो वीडियो तुमन ह, जेन मन मोला थोड़ा से ज़्यादा देखत हो, तेन मोला पता चल जही। त अब वो मोला ब्लॉक कर दे। अब ओकर ग्रुप में लड़की भी है, लड़का भी है, बहुत झन है ना। त भाई मैं का देखत हूँ, ओकर ग्रुप के मोला सब ब्लॉक कर दे। अब देख, लड़की मन तो मोला ब्लॉक कर दे, वहाँ तक मोला चल ठीक है गा, मैं तुहर मन ऊपर वीडियो बना दे रहे हूँ। त तुमन, अब मैं वीडियो भी कैसे बनाया भाई, नॉर्मली बना रहे हो ना, तब मैं वीडियो बना तो ब्लॉक कर। अबे लड़का मन का ब्लॉक करे भाई, मतलब अबे साले लड़की मन संग घूम घूम के, मतलब लड़की वाले हरकत। भाई ये कौन सा तरीका है भाई, मैं तोला जाना भी नहीं ना, ते मोला नहीं जाना है, ब्लॉक कैसे कर देस तेन मोला समझ नहीं आते। ना तो तोर कंटेंट, मैं तोर वीडियो वगैरह भी देखे रहते, वो टाइप के वीडियो भी नहीं बना, चल कुछ उटपटांग हरकत करत हस त मैं तोर ऊपर रोस्ट बना दूँ तो कुछ। भाई डर देखत हस ते, मतलब है भाई खतरनाक आदमी आ रहा है। अब देख, मान ले भाई अगर ते सोशल मीडिया में आज के डेट में, त तोर ऊपर कोनो वीडियो बनाथे, जैसे कि ते कुछ वीडियो बनाया त मैं तोर ऊपर वीडियो बनाता हूँ, रिएक्ट करता हूँ। त यार देख, अगर मैं नॉर्मल रिएक्ट करे हूँ भाई, जैसे कि लीगल टाइप के, जैसे कि ते कुछ उटपटांग बनाया है और मैं ओमा रिएक्ट कर दूँ, तो वहाँ तक ठीक। अगर मैं तोर बारे में गलत चीज़ बताता हूँ, जैसे कि ते वो चीज़ ला करे नहीं चाहो, मैं तोर ओकर बारे में बताता हूँ, तो ते भी मोर ऊपर कौन बना वीडियो का कि नहीं भाई मैं ऐसे ऐसे हबो, ये मोर ऊपर गलत दिखाते भाई, ऐसे तोला तो कंटेंट बनाए बर टॉपिक मिल जीगा। और अगर मैं एकदमे ज़्यादा इलीगल चीज़ बनाता हूँ, जैसे कि तोर पर्सनल लाइफ ला उठाता हूँ या तो कुछ ऐसे चीज़ ला बताता हूँ जेला मोला नहीं बताना चाहिए, तो ते मोर ऊपर केस कर दे भाई। लेकिन तुमन का करता हो सोशल मीडिया में, अभी मैं देखे हूँ कुछ दिन पहले जो राजेश चंद्र नाम के यूट्यूबर है, वो ह एक झन लड़की जो गिव अवे करथे तेकर मन ऊपर वीडियो बना दिस, तो वो मन काय करे, ओकर मन के, वो मन ह मतलब अपन हेम गा लाइव में आके वो मन ह मतलब गाली देवा, तुमन ला मैं वीडियो दिखाऊँ ओकर बाद। अब नान नान लइका मन फॉलो कर, ओकर बाद ओला गाली देवाथे। भाई देख, ते कंटेंट क्रिएटर, तोर में दम होना चाहिए भाई। कंटेंट क्रिएटर मतलब सोशल मीडिया मस्त, तोला कंटेंट मिले ते यौला कंटेंट मिले ते वो हिसाब से अपन जवाब देगा। तो के मतलब ऐसे यार, अब मैं देख, अब तुमन ला एक चीज़ और बताता हूँ, जैसे कि अभी मैं वीडियो बनाता हूँ, ये मैं यहाँ काम करता हूँ ऑफिस, यहाँ कोई नहीं रहा है, कभी कभी कोई आते जाते, तब मैं वीडियो बनाता हूँ, थोड़ा बहुत स्ट्रगल दिखा देता हूँ भाई, बिना स्ट्रगल दिखाए आजकल सब्सक्राइबर नहीं बढ़ा। तो ये देख सकता हो, ये मोर लाइट है, ओती दिखावे झुक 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 करते, यहाँ से फिट करे हैं ये सब ऐसे, तो पूरा सामान रहते ऐसे। तो ये मेर मैं ऐसे बैठता हूँ, एमन कुर्सी मन हरे, तो थोड़ा सा मैं ना पास में बैठता हूँ इससे, तो मेरे थोड़ा लगा था ना मतलब। तो भाई अब वीडियो चालू कर देना यार, ज़्यादा टाइम नहीं करन, वीडियो हमारा चालू कर देना। भगवान तोला हागे के शक्ति दे भगवान। मतलब ते अकेला खात है, तोर आजू बाजू में कोनो नहीं है, आराम से खा गा 1 घंटा ले, अपन चीक चीक के चीक चीक मार, दोनों हाथ में पे एकदम धर ले गदगदा है, जन मना सारा लूट मार होवत है। बने अकेला खाना भाई है, बिहने का छर छर छर। उतर जा भाई, उतर जा है। व्यूज आगे, व्यूज आगे, 1 मिलियन आगे व्यूज है, नहीं तो ना चीची पूरा डबक जी, पूरा हम छबड़ा जाए तोर। सॉरी। नागिन हूँ मैं नागिन, सिर्फ नागिन। आय बैगन। त अच्छा बात है गा, नांगिन हरस, ठीक है, जैसे हमन इंसान हरन त ऊ नांगिन हरस, कोई ओमा कोई बड़ी बात नहीं होती, अपन जंगल में जा, उती रहिबे गए। मतलब नांगिन, नांग पंचमी के दिन आए करे, अबे समझ नहीं आया, तन मार दूं, तन तेकर नांग खोजत इसी की तान। नांगिन हरव, नांगिन हरव तब बने करत हस ना भाई, जाना भिंभौरा में, पक्की घर में कार रहत हस। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? कोई नहीं था मेरे साथ में रोने को, आईने में बैठा गुरु था बस। कहते थे लोग तेरे बस की नहीं था, मेरा दिल भी नादान था, मानता सच। नहीं, ज्यादा टेंशन ले के जरूरत नहीं, का है ना, चीची सटक गे रिहिस होही गा करे, त थोड़ा पेट ला थोड़ा खलबलावत हे, ओकर बाद मस्त से निकली जावे। कौन सा नशा करके भाई इंस्टाग्राम में आथे यार ये मन? मैडम बोल रही हैं आपकी शादी हो गई जान, बताओ। मैडम, अभी तो नहीं हुआ। क्या प्लान है, करना है क्या? अबे साले। सीधा बता देना है, नहीं होय त नहीं होय, हो तो आपका शादी है। अबे साले, सीधा बता दे, तोर शादी हो गे त नहीं होय त फिर बता है। मैं तो तेरे भगवान कसम, जतका तो ए साल मतलब धान मन करगा नहीं आय, धान के तेकर ले जादा तो ना हीरो मन के करगा आगे, सलमान खान, अजय देवगन, शाहरुख खान हे, अतका करगा हे, अतका करगा हे, सारा दू चार साल नींदबे तभो नहीं सिरावे करगा मन। तोला झुलना झुलावंव दाई, तोला झुलना झुलावंव। एक काका, मतलब एक तो तें ना मतलब जस गीत वाला गाना चुन ले हस, एक तो तें एकदम फेवरेट मोर ना दुकालू यादव चुन ले जाए। मैं चाह के भी तोर ऊपर मतलब मैं कुछ वीडियो नहीं बना सकंव। अभी तोला इतने बस बोलूं, तें ना नाचत भी ठीक हे, सब चीज भी तें आ, भाई, ए दरी के नवरात्रि में ना तोला लाहूं मोर गांव, अउ सेवा में रखहूं मस्त तंग, जेन म बइगा मन रहिथे ना, माँ कसम तोला कोर्रा कोर्रा कनी ते हरकत भाई एक ए टूरी मोबाइल वाली जाम दिखाथे। एक कका देख, एला कहिथे डांस हे। मतलब नाचत तेन ला मत देख, नाचत तो तोर से बढ़िया हे, लेकिन लिपसिंग मतलब जैसे गाना तैसे टाइप के मुंह ऐसे ते तो का। तो चुप तो टूरा। देखा मोर बहिनी, वो बात ल समझव, लड़का जतने ज्यादा सुंदर रही ना, उतने ज्यादा लड़की बाज अउ 10 झन सेटिंग वाला रही। अब वो समय आ गे, सुंदरता ला त्यागव अउ कलवा पटाव। देख, बिलरवा समाज के टुरा मन ला बतात हंव, ज्यादा खुश होय के जरूरत नहीं मत। ए साजिश से बड़े भाई हे, मतलब देख, कर दे जान करिया कोनो परपोज हे। अबे मार मरवा डरहूं उही मेर। भाई, एकर मन के बात में मत आऊ। धन करिया चाहिए, ओकर बाद पैसा वाला चाहिए, ओकर बाद हैंडसम चाहिए। बड़े भाई, नारी जात ला भगवान मन नहीं समझ सके ते, त हमन इंसान हन गा, हमन भी नहीं समझ सकन भाई। एकर मन से 5 फीट दूरे रहो दादा। नहीं, नहीं, नहीं भाई। भूखे रहेंगे चलेगा दोस्तों, लेकिन बदन खोल के कभी वीडियो नहीं बनाएंगे। अरे भौजी, तोर बदन ला देखही घलो कोन हे? वीडियो बनाएंगे, बदन खोल के ही दिखाएंगे। नारियल, देसी घी और एक सरसों के तेल की बोतल। भैया, ये तक भी नहीं ला सकते तो कृपया करके अपने घर लौट जाया करो। साफ सीधी बात है सबसे, जो दरबार में आएगा पहली बार, वो तेल की बोतल, देसी घी मधुसूदन का, लोकल वाला देसी घी बिल्कुल नहीं चलेगा, ध्यान रखना भैया। मधुसूदन का घी लेके आओ, वो लेके आओ। बाबा ब्रांड की बोतल आती है सरसों के तेल की, वो लेकर के आओ, ठीक है भाई। जो नहीं ला सकता वो कृपया करके अपने घर बैठे, बहुत सारे दरबार खुले हुए हैं, वहां जा चले जाए। जब तुम्हारा एक काम सफल हो जाता है तो माँ की कढ़ाई चढ़ती है, माँ की कढ़ाई जरूर चढ़ाया करो, आ गया? नहीं तो फिर दूसरा काम भी नहीं बनेगा और मैं फिर वापस उसकी चीजें खोल दूंगा, चाहे उसके साथ कुछ भी हो, कुछ भी घटित हो, मेरी कोई जिम्मेदारी नहीं है, ना मेरी कोई गारंटी है। जिसका जो काम बनेगा, मुझे बिगाड़ना भी आता है और बना भाई, भगवान के नाम में ना, मतलब, धंधा करना एकदमे ज्यादा आसान हो गया है। देखत हस, मतलब, ब्रांड के चाहिए, मधुसूदन ब्रांड के घी चाहिए, लोकल वाले नहीं चले। अउ का कहाथे, मैं तोला बना भी सकत हूँ बर्बाद। अरे, खुल्ला चैलेंज हे भाई, टोनहा दे दे मोला। अबे दू थपरा माँ कसम, इसने मन जान आदमी मन जाथे भी काबर, तेन मोला समझ नहीं आय। उही मेर हपाट हपाट के मारना चाहिए इसने मन ला। मैं तोर बना भी सकत हूँ तो तोर बिगाड़ भी सकत हूँ बाद में मोर। अबे भाई हे, खुल्ला चैलेंज हे, टोनहा दे दे, टोनहा दे। भाई, आधा जिंदगी ना भगवान कसम ते मन खराब कर दे। जब मैं 8 में रहेंव ना, ते मन सारा मन पेट में रिहिस होही। एकर मन के देखत हस, हगत होही तेनो नहीं धो सकत होही, महतारी धोआत होही मन ला। एकर मन के ते हरकत देखत हस, प्यार मोहब्बत देखत हस तेकर मन के। भाई, जब मैं एकर मन के उमर के रहेंव ना, भगवान कसम मैं नहीं जानत रहेंव कहीं कुछ में। मोला कइसे रहे कि मतलब कली संस्कृत वाले सर का बालकेभ्यः बालको में अस्ति, ये सब ला याद करके मांगा नींद नहीं परत रहिस भाई। वो अंग्रेजी वाले ह। अब एप्लीकेशन, I bet to से that, एमन का होथे भाई, मैं सारा पागल हो जात रहेंव ये सब चीज में। एक तो हमर दाई ददा मन हमर मन ऊपर ऐसे प्रेशर डाल के रखथे कि मतलब हमर जमाना में हमन, मतलब नंदिया मन ला पार कर करके रेंगत रेंगत स्कूल जावन, 1 रुपया में सब चीज हो जाए। ऐसने टाइप के तो हमर मन के परवरिश करे हे महतारी मन हमर। ये सारा मन ला देख लेते हैं, टूरी टारी गर्लफ्रेंड। अबे गर्लफ्रेंड मतलब मैं, अबे कोनो तीर ले आ जाती ना, मोर हाथ गोड़ कांपे ल धर ले मोर। मोर दिमाग में कैसे चले कि मतलब मैं छुट्टी कौन बहाना मारंव, पेट पीरा मारंव ना, टट्टी बुखार हो गए, कुछ भी, मोला छुट्टी चाहिए भाई। तिहार बार के तो मतलब मैं कहीं हो जाए भाई, उपास रहंव मैं जानबूझ के, शरबत देथे स्कूल मन में कहिके। टूरी मन 10 झन उपास हे, एकलौता टूरा उपास रही जांव मैं। अरे शरबत देथे भाई उपास वाले मन ला कहिके। ये सारा मन ला देखत हे निब्बा सारा बेटा। ये टूरी ला झपड़िया के मन लगथे, लइका कि ना भगवान कसम छोड़ देथंव सारा। उतना बुरा नहीं थे हम, जितना इल्जाम लगा दिया लोगों ने। सही एग्जाम में थोड़ा इल्जाम लगावत हे भाई, तोर ई हरकत ना एकाध दिन ना भगवान कसम मोला हॉस्पिटल में भर्ती करवाही सरकारी वाले में, प्राइवेट के लिए तो पैसा च नहीं है। तू कार में घूम या थार में, पर जिस दिन दिख गया बाजार में, उसी दिन आ जाएगा अखबार में। भाई मजाक से हट के बोलत हंव, अगर कोई मोला जमानत करा के ठेका दे दव, ये सारा सबसे ली मी मारू जी। एकर से ज्यादा ना मोर जो झेले के कैपेसिटी वो नहीं है भाई। बाकी तुमन देख लो, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब मार दो अगर वीडियो पसंद आइस होही त। भाई पसंद आइस होही तबे करू, नहीं पसंद आइस होही त मत करू, कोई जोर जबरदस्ती नहीं है। मतलब 1000 कर दो भाई। बाकी भाई अगर तुमन ला अउ कुछ भी टॉपिक में वीडियो चाहिए तो भाई कमेंट कर दो। बाकी बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।